लिख-लिख चिट्ठियां में डाक बिच भेजना। दोस्तो, जेह्ड़ा गीत खास करियै अस दिक्खा करने आं, एह् साढ़े उ'नें फौजियें पर समर्पित ऐ, जेह्ड़े बाह्र नौकरी करदे न ते घरा नार जिसलै चिट्ठी लिखदी ऐ, और चिट्ठी च जिक्र करदी ऐ, इक बारी मां बमार ऐ ते तां बी निं फौजी साह्ब गी छुट्टी मिलदी, भैनू दा विवाह जुड़े दा ते दाज गड्डियां भरियै भेजा दा, पर छुट्टी निं मिला दी। नार गी बिंद हारा कोई ताप चढ़दा ते तां रेल बी भामें खराब होऐ, बस बी टायर पैंचर होई जा, टांगे पर चढ़ी ते घोड़ा बी बमार होई जा, पर पैदल टुरियै बी नार कोल पुजदा ते चेहरा खिलदा ऐ। दोस्तो, इक नार बैठी दी ऐ, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं, उं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? प्रेमलता। प्रेमलता जी, घर आह्ले फौजी गै हे ना? हां जी। ऐ चेता चिट्ठियें दा? हां जी। कोई सुखा दुखा दी गल्ल जिसलै कोई चिट्ठी राहें भेजनी ते किन्ने चिरै परैंत जेह्ड़ा ओह्दा जवाब मिलदा? 15 दिन लग्गी जंदे हे। लग्गी जंदे हे 15 दिन। हां जी, हां जी। ते जिसलै कुतै 15 दिनें दे बिच कोई घरा दी गल्ल मनमटाव सस्सू कन्नै होए दा होंदा, जे चिट्ठी च लिखियै भेजे दा होंदा ते जवाब औंदे तगर मनाई जंदी ही फिर गल्ल। हां जी। हां जी। ओह्के दुखड़े ढली जंदे हे। हां जी, हां जी। पर अज्ज जेह्ड़ी कोई नार, खास करियै बीर नारियां घर बैठी दियां न, हां जी। साढ़ा वीर कुतै आखदे भई सरहद पर अपनी नौकरी करा दा। हां जी। बिंद हारा कोई कुंडा खड़केआ निं ते फटाफट फोन पुजदा। हां जी। ओह् जमाना खरा हा चिट्ठियें आह्ला, जित्थै सुलह बी होई जंदी ही चिट्ठी दे जवाब औने तगर, जां जेह्ड़ा अज्ज सिर खंदियां न ओह् चंगा? पिच्छे बी चंगा ते हून बी ठीक ऐ। हून आह्ले डरै मारे ठीक ऐ, आखने पौना ते जे आखेआ भई गल्ल ओह्की ऐ ते नेईं तां शामीं शामत आई जानी। नेईं, ठीक ऐ, ठीक ऐ। इक चीज हां जी। अस दिक्खने आं भई साढ़ा खास करियै फौजी जिसलै सरहद पर होंदा, हां जी। क्या औरत गी उसलै केह् फर्ज बनदा भई घरा दी निक्की मुट्टी गल्लां सनानी चाहिदियां जां उसी घरा दी खुशी दस्सनी चाहिदी? खुशी, खुशी दस्सनी, घर दी गल्ल निं सनानी कोई।